जी पछे हरेक आदमी ताने ही कोनी आवे। सेठां ने बच्चो कोनी हुयो, सेठ जी जाय परा भेरू जी ने अरदास करी, बाबा, लोग तो थारे बकरियां चाढे, हूँ थारे पाडो चाढूं। और भेरू जी री कृपा हुई, सेठां ने बच्चो वियो। 10-12 साल को बच्चो वेगो, अर बा बोलवा सेठ जी भूलगा। क्यों, घर में होरा ही वे ना, आपां ही भूल जावां। सेठां ने कियो, सेठां, बच्चा रे कोई मिस्टेक वे? बोले, क्यों जी? थाने ठा नी पड़े। शाम रा ढिलकियो पीछे हुकोड़ो, सुबह निकले आलो। कियो, जरे? कियो सेठ जी, कांदरो पकड़ियो रा बोलवा बोलियोड़ी। कियो, कांरी? कियो, पाडो 6 महीना रो। कियो, जरे पाडो लार चाढो, लाओ पाडो ने भेरू जी रे चाढो। अबे सेठ जी गया तो कोई जाटां रे उठूं, चौधरियां रे उठूं, एक पाडो खरीदन लाया, एक 20 फुट की हांकळ लाया। अब सेठ जी जीव हत्या वे नहीं, अहिंसा परमो धर्म, जीव हत्या नहीं करनी। भेरू जी री पूतली आ 3-4 फुट री बारे निकलोड़ी, पाडा ने लिजार आटो दे दियो, कियो भेरू जी थे जाणो और ओ पाडो जाणे। थारे चाहिए तो चाढ लीजो, ले लीजो। अब जेठ आषाढ़ रो महीनो साहब, 11 बजे तक बैठो तावड़ो कम होन 12 एक बजी ने कांई तिड़की। आखिरी तिड़की आई, पाडे रा बळिया मोर, अर पाडो बैठो हेठो बांध्योड़ो, ठोक्यो अचटो जो भेरूजी ने जड़ा मूं। अबे पाडो धके ने भेरूजी लारे। लियो बैठो आडे गाँव। अबे गाँव रे में कठी आरसीसी ने कठी खुरो ने कठी काडो ने कठी कीचड़, भेरूजी ने छेड़ना हरू करिया। धके आयो माताजी रो मिंदर। अरे माताजी कहे रे भेरू, अळिया गळिया घणो फिरे कांई, वार्ड पंचां रा चुनाव लड़ी कांई? अरे कह भेरूजी ने री एवड़ी कियो, मिंदर में बैठी मटरका करिया, हे बाणिया ने बेटा देणा दोरा कलडा है। मैं दिया जको इंटरलॉक नापूं, इंटरलॉक। तो बाबूजी भेरूजी बीमरिया पर दोरा घणा है। भेरूजी ने मनाणा बहुत दोरा, भेरूजी माने भी बहुत दोरा है। इण वास्ते महात्मा लोग कहे, सबूं अड़कीला देव है भेरूनाथ, और सबूं होरा माननिया देव है बालाजी महाराज। सिर्फ बालाजी रो घर बैठा दो नाम ले लो, जय श्री राम, जय श्री राम, बालाजी बेड़ो। क्यों बालाजी री जिण घर में पूजा हुवे ना, उण घर में कदी शनि नेड़ो नी आवे। ये फैक्ट बात है। पूजा तो घणी बात है साहब, बालाजी रो नाम भी जठे कोई ले लियो ना, बठे शनि नेड़ो नी आवे। एक बार बालाजी रमता रमता कठी बारे गया, डूंगर माथे, भाकर माथे, उठे शनि फिरतो, शनि बालाजी रे माथा माथे लागो। बालाजी कह रे, थूं कुण? बोले, शनि। आगो वे। बोले, कोनी वो, मैं लाग हूँ। कियो, कत्ता महीना? कियो, 3 महीना। बालाजी कियो, ठीक है, लागो रे। बालाजी रमता रमता गया जो बोईज भाकर उठाई परो शनि रे माथे हिरकाई दियो। और शनि आंख्यां रा गिलटका बारे आया। शनि के ऊपरे कांई? कियो, भाकर। कियो, आगो कद लेवो? कियो, 6 महीना। कियो, जिते तो पोस्टमार्टम है जी मारो। उण दिन शनि होगन खाई के बालाजी महाराज ने कियो, बालाजी महाराज, जिण घर में थारो नांव तो घणो है, जय तो घणी है, फोटो भी टांक्योड़ी मिल जावेला, उण घर के दरवाजा माथे शनि नेड़ो नी आवेला। आज जिण घर में बालाजी री तस्वीर भी मिले ना, उठे कदी शनि, एक जणा रो और नी आवे। जिण घर में सतवंती लुगाई वे, घर केवटण आली लुगाई वे, उण घर में कदी शनि नी आवे। आगे कोई महाराज गाम में फिरिया न भाई जाई परो राम महाराज। महाराज भी बींटियां ने हींटियां देखी, हाथां में कड़ा ने फड़ा ने कानां में लूंग ने गळा में चेनां देखी ने कियो, गवाड़ी तो धापोड़ी है। कियो भाई बच्चा भोजन करणो, कियो घरे चालो। अब महाराज ने घरे लेगा, अर भाई रे देखो तो पाड़ा रे महीने हात आठ भैंयां दुवाड़े, चार पांच पाडियां रोड़का देवे। महाराज कियो रे बेटो चेलो है तो करोड़पति, नी वे तो एक आधू भैंस टांच लो, अर आपां रामद्वारा में धीणो खावण काम आई। महाराज बैठे बैठे के चेला, थारे शनि रो छायो है। कियो बाबूजी, जीवता ही शनि लागी? कियो, शनि लागोड़ो है, घर में बणगत कम है। कियो बाबूजी, अब थे सता आयगा तो शनि ने बारे। कियो चेला, उतारो करणो पड़ी। कियो कांई करणो बोलो? महाराज के भाई, करूं शनि रो टाळो, ए दान कर दे काळो। बा भैंस दे दे। यूं करे, भैंसों में आंगळी करी, कियो करूं शनि रो टाळो, ए दान कर दे काळो। भाई कियो डबो जणे। भाई गियो जो भैंस खोलण गियो, अर भैंस की हांकळ बोली न के बा धिराणी रसोई में बैठी, कियो भैंस की हांकळ केन बोली है? अर के बा रसोई में खिड़की में करे, छी। कियो शनि बारे काढूं, कियो भैंसूं। कियो महाराज ने उतारो करणो पड़ी। के जब मारो बाजी दमेड़ी गाली शनि रे उतारा करे। आ जाओ। भाई ने बुलायो रसोई में। कियो महाराज कांई मांग्यो? महाराज कांई मांग्यो? महाराज के करो शनि रो टाळो, दान कर दो काळो। बाई बड़ी होशियार, आरजे 21 नागौर जिला री। बाई गी जो किलो भरिया थैली में कोयला घाल लाई। कियो महाराज दे दो। आ महाराज मुंडा लिजार कोयला नाख्या। कियो कांई? कियो थे ज कियो दान करो काळो। महाराज के थारे घर में 10 साल शनि को निकळे। अठे ज पड़ियोड़ो रही। कांई मंगायो और कांई लायो? के थे ज कियो कालो। के ये काला नहीं, वो काला। कियो बाबूजी, 10 साल तो घणा है, थोड़ा कम करो। कियो हुण ले ध्यान हूँ, कान खोलन, आंख्यां मीचन हुण ले। करूं शनि रो टाळो, दान कर दे कालो, है चलणा फिरणा वाळो। कोयला चाले कोनी, पण भैंस चाले। हाँ भाई, भैंस खोलन गयो के लुगाई के, कियो चलणा फिरणा वाळो। कियो, कियो कांई? बाई बड़ी होशियार, कियो रसोई में बैठो, मैं अबार लाऊं चलणा फिरणा वाळो। बाई दौड़ी दौड़ी गई, फाटोड़ी बोरी लेन गई, गांव रे बारला पाड़े कोई जोगियां रो डेरो, डेरा मूं काळीनार हाप लियाई बोरी में घालन। कियो लिजार महाराज ने दियो, लिजार महाराज मूंडा नाख्यो, कियो कांई? कियो थे ज कियो काळो चलणा फिरणा वाळो, ओ चले, ओ। कियो थारे घर मूं 15 साल शनि को निकले। कियो क्यों? कियो कांई मंगायो ने कांई लायो? कियो बाबूजी, 15 ज्यादा है, थोड़ा कम करो। कियो ध्यान सुण ले, लास्ट एंड फाइनल। कियो कांई? कियो करूं शनि रो टाळो, दान कर दे काळो, चलणा फिरणा वाळो, ये दूध दूण वाळो। अबे बेटा भैंस लेर जाओ। अबे भाई टिक्यो, भैंस खोली, पूळो घालियो खाक में, बी रियो, लुगाई के, कियो चलणा फिरणा वाळो, दूध दूण वाळो। कियो भैंस बांधो चुपचाप, मार नाखूंला रोड़ा में हाथ घाल दियो तो। अरे, बेवो रसोई। भाई ने रसोई में बिठायो। बाई बड़ी होशियार, फाटोड़ी बोरी लेन गई, बाड़ा रे मांयने उखड़ी कने कोई गंडकड़ी बेवड़ी काळी। एक तो कुत्ती ने तीन चार कुकरियां घाल लाई। लार कियो महाराज ने दियो। कियो कांई? कियो सरस डेयरी फार्म, 24 घंटा गर्म दूध। ले जाय परान महाराज के कांई लायो? बोले, मांग्यो जको लायो। अर बोरी खाली करी, कुकरियां रे कुत्ती कांई कांई। महाराज के थारी जिंदगी में शनि नेड़ो ही नी आवे। तू तो बड़ना रो केवे, शनि नेड़ो ही नी आवे। कियो क्यों? कियो थारा घर में लिछमी सतवंती है जको घर गमाऊ कोनी है। तो साहब, लिछमी रे तो घणो फर्क पड़े। लिछमी तो सुबह सुबह बोल गई वे तो बेड़ा पार है, पार है साहब। भाई सुबह सुबह बारे बन में गयो, पाछो आवे, पाछो आवे जड़े के भाई दिवाली वाला ही थोड़ा पैर चोटी माथे होगा। पाछो आयो तो कादा में कठी पग तिलियो, यार दो तीन पगरखियां भरीज गा, हे पुरिया री माँ, हमारो पग भरीज गयो है। बादाण उठी जी, आंख्यां पोंछती, हे राम जी, थाने भरियो तेरे राखजो। कुलो ही करियो कोनी, वचन दे दियो, थाने भरियो तेरे ही राखजो। उण दिन सती रो वचन हालियो, पासी मुंडे आशीर्वाद दे दियो, जको भाई रे देखो, बुलेरा ने स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर, ऑडी ने मर्सिडीज ने साइकिल ने क्यों पूछो बातां पछे। हबीड़ बोले, एक गाड़ी आवे, तीन जावे, तीन आवे, छह आवे, 14 चक्का ने 22 चक्का, बे बेटा कलकत्ता, मद्रास, इटली। तिरपाल करण वाळा दूजा, रस्सा खींचण वाळा दूजा, ड्राइवर दूजा, खलासी दूजा, बड़ो कारोबार बियो तो बो बियो, क्यों लिछमी रो वचन लागो। पड़ोस में कोई गांव काकी रहती, जिने हगळा ही काकी ज कहता। काकी के, हे फूलकी, कल पीरू भिंडी माथे कागला बोलता ने आज बेटी गाड़ियां आवे, सूं, सूं, सूं। कोई लॉटरी लागी, कोई खुलजा सिम सिम में गिवी, कांई बात है? के नहीं हो, थारा देवर जी महीना दो महीना पहली कठी बारे बन में गया, पाछा आता कठी नाली में टिकीज गा। जो कादो भरीज न आया, हूँ सुबह सुबह कह दिया कि भरीज गो, हूँ कह दियो भरीजोड़ा ही भरिया तेरे रहिजो। उण दिनों राम जी, मारे हिंडो हालियो जो एजेंसी वाळा तो लारे दौड़े है, गाडा लेवो गाडा। बैंक वाळा तो घरे बैठा के गाडियां लेवो फाइनेंस, 0% हो। मारे तो हिंडो हालगो, काकी के जणे, एक काम तो हूँ ही कर लेऊं। अब हियाळा रो दिन, हियाळा री रात, काको लाई सुबह 9 बजे पहली उठे कोनी, जका ने सुबह 4 बजे उठाणियो। उठो, कियो कांई, कियो बाहर जाओ, भरीज ना हो। हमारी जिंदगी में 9 बजे पहली तो उठ्यो कोनी, सुबह 4 बजे क्यों जावे? तो ही लाई गियो लोटो ले पर बारला पाड़े लोटो ले जाए ढोळन पाछो। जिते काकी टिकी जो पड़ोसियां ने उठू पोटा ने होटा लाइन घरे मुंडा के, ओ माताड़ो गोरधन घाल दियो। पोटा रो ढिगलो कर दियो। भाई गियो जण पोटा हा कोनी, भाई आधा घंटो पाछो घरे मुंडा के उखड़ी दे दी पोटा री। के भरीजी ना पाके भरियोड़े रहिजो। ओ आंख्यां पोंछता पोंछता आया। हारो गोरधन रे महीनो, इतो तो पोटा में कळगो। कियो ये कांई, कियो बाल्टी ला, कियो कांई वियो, कियो कळगो, कियो राम जी कळियोड़े ही राखजियो। कने आजो कोई जगह पर। तो शक्ति रो वचन है बाबूजी, कह दियो चोखो तो बेड़ा पार है, अब शक्ति यूं कह दियो तो बचे। इण वास्ते बोली है, ई बोली में अमृत है, ई बोली में ही। इण वास्ते आदमी ने हमेशा मीठो बोलणो, बोलो भले एक शब्द। चीज भले एक ही हुणो, चोखी हुणनी, रोटी भले एक ही जीमो, सुख री जीमणी, जागण भले 1 घंटो ही हुणो, लेकिन निरोगी हुणनी, नींद भले 1 घंटो ही लो, लेकिन सुख री लेणी, दोस्ती भले एक मिनख को राखो, लेकिन चोखा री दोस्ती राखणी। इण वास्ते बतायो है भाई। आगे महाराज अर महाराज रे हवा लियोड़ा तीन। महाराज एक ने हवा ले लिया तीन। अब हवो ले लियो जेतान में, आगेवां में, चावंडिया में। महाराज विचार करियो, जेतान में परणाई ने आगेवां, आगेवां परणाई चावंडिया जातो रह्यो। हेर एक दिन में नितरी बरात लेट आवे, हेर अबार तो हाल टेम घणो ही पड़्यो। महाराज जेतान में परणावणी हरू करी जिते चावंडिया टेलीफोन गयो, बाबूजी जल्दी करो, बरात आयगी। ओ आयो, ओ आयो, ओ आयो। थे नाश्तो कराओ बरात ने, ओ आयो। अबे महाराज जेतान में उतावळ करी, हेर बाई ने पावणा ने सुबह 7 बजे चंवरी में बिठाई परा, मंगल मोतिया, तीजा फेरा, चौथा मोल बाईजी पराया। तीन फेरा में ब्याव कंप्लीट। बाई ने मोरियो गवाड़ दियो 7:30 बजे। महाराज टीपणियो घाल खाक में भीर विया, कने कोई बूढ़ा माताजी बैठा, कियो महाराज हो, ही जाओ। कियो आगे वे, ओ ब्याव कुण कराई? कियो वेगो। ब्याव में फेरा किता वे? महाराज के सात। थे किता खड़ाया? तीन। क्यों? पोल पड़ी है, पांच करो पांच। तीन रा कोई ब्याव है कई? सात नी खड़ो, पांच तो पूरा खड़ो। महाराज के माताजी, आ बाई ढबी जण तो तीन में ढबजी, बाकी 14 में जाया। इरे तो व्हाट्सएप माथे लोकेशन आयोड़ी। 28 खड़ूं तो ही ढबण वाली कोनी ढबे। आ तो जाती बार बिराटे री घाटी ढाली है। हेर बाकी तीन में तांबा पत्तर, कोई रो बाप ही रोकण वालो कोनी, रे जण तो उठी रे जी, हेर बाकी 24 में ही। क्यों जियो जियो फिरी है बाबूजी। अर ज्ञान में आयो जणा तो आईगो आधी रात है ना, बाकी सुबह तक नहीं आवे। इस वास्ते ज्ञान बड़ा अटपटा है, ज्ञान बड़ा झीणा है। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय हो। लीजिए एक भेरू जी महाराज रो भजन। झोली में आया है 42,597 रुपया। बहुत बहुत धन्यवाद है साहब, बहुत बहुत साधुवाद। और टोटल राशि आज री जागरण में आज तक री, अबार अबार री राशि आई है, आज रे दिन री 1.75 लाख रुपया। बोले गौ मात की, आई मात की, हर हर महादेव की, बोले भेरूनाथ की। जय हो, जय हो। छप्पर फाड़ दिया नी हो। अब बाबा धारा थोड़ा। तणी जेड़ा पे हुकार पे साइड नहीं डाला कोई ने। हाँ, ये। वाह भाई वाह, पीपा फोड़ दिया आज। बहुत कृपा साहब, बहुत बहुत साधुवाद है। जका भी गौदान दियो, मारी तरफ से कोटि कोटि साधुवाद। गौ माता री असीम कृपा आपरे माथे बण्योड़ी रहे, घर में सुख समृद्धि, लक्ष्मी रो वासो रहे।